उठेला हाथ नुहे लात मारिला सोला आबे सोला पुलिस वाला को लात मारी हुई है पुलिस वाला को लात मारी सोला बाबू सारे बेटा को आज भीतर भर्ती कर दिया छोड़ा भर्ती करते बा चलो चलो बेरा सीधा छुआ सीधा ठिया वो भीतर को थे आज जो भीतर हाजत रे सुखी हाजत भीतर को जेबो सुखी बुसला सुखी सुखी मरी उसला भीतर को जा चल भीतर को जा जाबे कौन देखु तू यार सुनो माझी बाबू सारे छोड़ा को आज पानी टपाई भी दबानी उपास रे रखिबो उपास रे जदी पानी टपाई देइछ ताल तुम दुईटा को जेन्हिबा मते पानी की देबे सब पानी नाई सार किछि दबुनी सार छि दबानी किछि दबुनी सोला सुकी सुकी मरु सोला ए सोला रो जा सब खाइबा मिल्स आसिले मु एका खाई देबी सारे ए माझी बाबू मेरा बाबू तुम एका खाइले मु कोन चाटीबी ए बेरा बाबू मिसी की खाइबा मिसी की खाइबा थोड़ा को किछि दबानी पानी टपाई भी दबानी किछि दबानी किछि नेक्स्ट लाइफ किछि पास रे रखो उंडा की करू सर नमस्कार नमस्कार अरे छत बैठी हाँ सर मु राजू को बेल रे नहीं जीवा को आसीची और कहलु छा तू राजू को बेल रे नबा को आसीछु हाँ सर एनियन जान सर बेलडर मु कतु नहीं आसीची एनिया ये कोन बेलडर आई कसलानी एले छिया तमे बाप छियो होई तो ए राजूटा को पुलिस हाथ रे धरे देइथिलो आ पुणी तमे बेल रे नबा को आसीछ हाँ सर सतटा कौन जानी आमे तांको भूल बुझितिलु सतटा जानी सारला परे तांको आमे बेल रे बाहर करिया को बाध्य हेले आई ए तमे तो बाप झियो होई पुलिस हाथ रे धरेई देलो बाप झियो होई पुलिस हाथ रे धरेई देलो आ तमे पुणी बेल रे बाहर करबा को चली आसिलो आई तमे पूर्व तमे पश्चिम पूर्व पश्चिम कोन एका हेई गला हे माची बाबू मेरा पूर्व पश्चिम केमिति एकाला केमिति नहीं तमे कोन जानि न कोन कुआडे पूर्व हां कोन तो कुआडे पूर्व यारे पूर्व आ कुआडे बाहरिबो यारे बाहरी हां बेसी बड़ बड़ कथा न कहि शीघ्र तांको छाड़ी दियंतु माची बाबू तक बेले जाय छी बाहर को नहीं आसो बेरा बाबू बाहर को नहीं आसीबा बेल हेई गला हां अरे तोर बेले गला बार जा पळाई बुझा जा रे जा रे पळा जा तोर बेले गला ये राजू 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 तमे मते क्षमा कर दियो राजू सतटा कौन जानी मु तुमको भूल बुझितिली तमे मते क्षमा कर दियो बस मैडम सतरा जानिसिला परे तुम भूल बुझी पारिलो सेतिकी रे यथेष्ट ए इन्स्पेक्टर पुलिस चाकरी करूछ सरकार दरमा काउछ हेले तमे नेता मंत्री मानकर लंच कई निरीह लोक को दंड जाउछ बोल करछ बोल
सुधरी जा इंस्पेक्टर सुधरी जा न हेले पता को बहुत पछताइब मार कुंडिया षंड ମୁଁ ଏଥର ଆସୁଛି ସାର୍ କିଛି ମାଇଣ୍ଡ କରିବେନି ଏଥର ଆପଣ ମାନେ ଖୁସି ତ ଏଥର ଆପଣ ମାନେ ଖୁସି ତ ସାରେ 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 କଣ ହେଲା ମାଝି ବାବୁ ସେ ଟୋକାଟା ଯାହା ସବୁ କହିକି ଗଲା ସେ ସବୁ ଆପଣଙ୍କ ମୁଣ୍ଡରେ ଡାଉନଲୋଡ ହେଲା କି ନାଇଁ ସାର୍ ତମେ ମାନେ ଯେତିକିରି ଲୋକ ସେତିକିରେ ରୁହ ସିନିୟର କୁ ଉପଦେଶ ଦେବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବନି ନହେଲେ ମୁଁ ଭୁଲିଯିବି ଯେ ତମେ ମାନେ ମୋ ଷ୍ଟାଫ ବୋଲି ମାଇଣ୍ଡ ବେରା ବାବୁ हाँ माझी बाबू कहतु ସାର୍ ପୁରା ଆଜି ତାତିକି ଅଛନ୍ତି पूरा गरम रे अछंती ପୁରା ଲାଗିକି ଅଛନ୍ତି ଆଉ हाँ ହେଲେ ସାର୍ ତ पळेइले हाँ ଆମେ କଣ କରିବା हमें हमें चक को जीवा ଛକକୁ ଯିବା हाँ ଛକକୁ ଯାଇ ମାଲ ପାଲ ମାରିବା କି नाई नाई माल पाल नहीं हेलमेट चेकिंग करिवा 1000 टका फाइन करिवा ହଁ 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 हाँ ଛକକୁ ଯିବା ହେଲମେଟ ଚେକିଂ କରିବା हाँ हाँ ଭାଇନା ଭାଇନା ହେଲମେଟ ପିନ୍ଧିକି ଗାଡି ଚଲେଇବ हाँ ବିନା ହେଲମେଟରେ ଗାଡି ଚଲେଇବନି हाँ हाँ ଯଦି ବିନା ହେଲମେଟରେ ଗାଡି ଚଲେଇବ କାଳେ କୋଉଠି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଇଯିବ ତାହେଲେ ମୁଣ୍ଡରେ ମାଡ଼ ହବ ମୁଣ୍ଡରେ ମାଡ଼ ହେଲେ ଜୀବନ ଗଲା ମୁଣ୍ଡ ବଞ୍ଚିଲେ ଜୀବନ ବଞ୍ଚିଲା ହଁ। ଭାଇମାନେ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିକି ଗାଡି ଚଲେଇବ ଯଦି ବିନା ହେଲମେଟରେ ଗାଡି ଚଲେଇବ ତାହେଲେ 1000 ଟଙ୍କା ପାଇବ ଆମେ ତ 1000 ଟଙ୍କା ନବୁ ଯଦି କାଳେ କୋଉଠି ଆକ୍ସିଡେଣ୍ଟ ହେଇଯିବ ଜୀବନ ଗଲା ଯଦି ଜୀବନ ଗଲା ବିନା ପଇସାରେ ଜମା ନେଇକି ଯିବ हाँ ଭାଇମାନେ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିକି ଗାଡି ଚଲେଇବ ବିନା ହେଲମେଟରେ ଗାଡି ଚଲେଇବନି ନାନୀ ନାନୀ ତମ ସ୍ୱାମୀକୁ ବି କହିଦବ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିକି ଗାଡି ଚଲେଇବେ ଯଦି ବିନା ହେଲମେଟରେ ଗାଡି ଚଲେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ତା ପଛପଟେ ବସିବନି ହଲେଇ ଦବ ଆଉ ଚାବିଟାକୁ ଝିକିକି ରଖିଦବ ଯେତେବେଳେ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିକି ଗାଡି ଚଲେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କଲେ ସେତେବେଳେ ହେଇଯାଇକି ବସିବ ହେଲା ଦିଦି ତମ ସ୍ୱାମୀକି ବି କହିଦବ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିକି ଗାଡି ଚଲେଇବେ ବିନା ହେଲମେଟରେ ଗାଡି ଚଲେଇବେନି ହଁ ଦିଦି ଦିଦି ନିଜ ସିନ୍ଦୁର ନିଜେ ରକ୍ଷା କର ତମ ସ୍ୱାମୀକୁ ହେଲମେଟ ଦିଅ ପିନ୍ଧିବାକୁ ଆଉ ଗାଡି ଚଲେଇବାକୁ କୁହ ନା କଣ ବେରା ବାବୁ हाँ माझी बाबू हाँ ଆଉ ବୁଝିଲ ବେରା ବାବୁ हाँ ହେଲମେଟ କାହିଁକି ପିନ୍ଧୁଛନ୍ତି पुलिस डर रे पिंचंती ହେଲମେଟ ପିନ୍ଧୁଛନ୍ତି ପୋଲିସ ଡରକୁ हाँ ଭାଇମାନେ ହେଲମେଟ ପୋଲିସ ଡରକୁ ପିନ୍ଧନି ନିଜ ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ପିନ୍ଧ ହେଲା हाँ ହଁ ଆଉ ବେରା ବାବୁ ଦେଖୁଛି ମୁଁ हाँ ଏମିତି କେଇଟା ଟୋକା ଅଛନ୍ତି हाँ हाँ ଯଦି ବାଟରେ ଚେକିଂ ଚାଲିଥାଏ हाँ ତାହେଲେ ବାଟରେ ଅଟକିକି କଥା ହୁଅନ୍ତି ଯେ ଆରେ ଏଇ ରହିଯା ରେ ହଁ। ବାଟରେ ଚେକିଂ ଚାଲିଛି ଶଳା କୁକୁର ମାନେ ଜଗିଛନ୍ତି ଆମେ କଣ କୁକୁର हमको कुकुर कहते ଆମେ ଲୋକଙ୍କ ଭଲ ପାଇଁ ଚିନ୍ତା କରୁଛୁ ଆମେ କଣ କୁକୁର ଏ ଭାଇମାନେ ହେଲମେଟ ପିନ୍ଧିକି ଗାଡି ଚଲେଇବ ବିନା ହେଲମେଟରେ ଗାଡି ଚଲେଇବାକୁ ଚେଷ୍ଟା କରିବନି ମୁଣ୍ଡ ବଞ୍ଚିଲେ ଜୀବନ ବଞ୍ଚିଲା ହେଲା ଏବେ ବାବୁ ଚାଲ ए माछी बाबू ସାର୍ ये तुमर हेलमेट रो सचेतनता पाई ए भाई जनक तुमको आपण 20 टका पुरस्कार दैछंती कोन ना भाई सदेव भाई आपण जो हेलमेट पिंधिबा को जो सुरक्षा कथा कहले नानी को दीदी को मध्य स्वामी मान को हेलमेट पिंधिबा को बाध्य करछंती आ निज सिंदूर निजे रक्षा करंतु स्वामी को हेलमेट पिंधिबा कहंतु से सचेतनता पाई आपण को 20 टका दैछंती कोन ना ହଉ आबर ओ नहीं जानतु माझी बाबू डरंतु धन्यवाद डरंतु बाटरे चा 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 पड़ी देबा हाँ ଶରଦ ଭାଇ ଆପଣ ବି କହିଦିଅନ୍ତୁ हाँ हाँ ଆପଣ ଜାଣିବା ଶୁଣିବା ଲୋକ ମଧ୍ୟ ଆଉ हाँ ठीक है बुझाई दियंतु आओ चलो करंतु माझी बाबू